दादू रिपोर्ट सरवर जलाल सोलगी मूजिब जीएस सिंध तहरीक पारा जीएम सईद जी 118 सालगिरह के मौके ते दादू प्रेस क्लब में जीएस सिंध तहरीक के अगवान जफर कोरेजो, शहजाद बुगियो, गुलाम रसूल लुंड, सूमर कोरेजो, मुनीर जमाली बेन कौम परस्तन कारकुन साफिन सां गॾिजी सालगिरह जो केक काटियो। उन मौके ते जीएस सिंध तहरीक के अगवान जफर कोरेजो चयो आहे त साईं जीएम सईद सिंध जो हक़ीक़ी सचो रहबर हो। संदसि ॾिनल राह जेका सिंध सां मोहबत ते बदल हुई, उन वाट ते क़ौमी कारकुन अॼु बि साईं जीएम सईद जे सचे नज़रिए ते हलन पिया। अन वधीक चयो त साईं जीएम सईद 118 सालगिरह के मौके ते कमिश्नर हैदराबाद महमूद अब्बास बलोच एक लेटर ज़रिए सन में सालगिरह तकरीब में जलसो करण ते कोरोना जो जवाज़ ॼाणाए पाबंदी हई हुई, जंहिं अमल जे क़ौम परस्तन सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। जिते पूरे मुल्क में ॿिया सियासी प्रोग्राम हली रहिया आहिनि, उते का भी पाबंदी ना है। बाक़ी साईं जीएम सईद जी सालगिरह प्रोग्राम ते पाबंदी आहे। जीएस सिंध तहरीक जे अगवान कारकुन सालगिरह तकरीब खां पोइ जफर कोरेजो जी सरबराही में काफ़िला सन तरफ़ रवानो थी विया।